हेलो दोस्त, हम हैप्पी अपने सबन के स्वागत करत बनी अपना चैनल क्विकनेस ऑफ माइंड पर। आज से अपने सबन के क्लास 12th के जौन भोजपुरी सब्जेक्ट बा भोजपुरी एकर हम ऑब्जेक्टिव क्वेश्चन के प्रैक्टिस कराएं। का चीज़ के? ऑब्जेक्टिव क्वेश्चन के। तो अपने सबन के डेली रात के समय में 8 बजे कई बजे 8 बजे एकर वीडियो मिली। तो अपने सबन चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन के प्रेस कर ली, ठीक बा। अपने लाइन के प्रत्येक दिन जौन ई दूभी धान जौन किताब बा एकर ऑब्जेक्टिव क्वेश्चन करे के मिली, प्रैक्टिस करी अपने सबन, ठीक बा। एग्जाम काफ़ी नज़दीक बा, अगर अच्छा नंबर स्कोर करे के चाहत बानी तो अपने प्रैक्टिस करी अभी से। चली आज के हमने क्वेश्चन जौन बा स्टार्ट करत बानी सन। आज के पहला क्वेश्चन बा कि राहुल सांकृत्यायन के नाटक जोक में कई गो पात्र बाड़े। कहे का मतलब बा कि जोन जोक नाटक जौन बाटे जोक, ई जोक में कई गो पात्र बा, यानी कई व्यक्ति जौन बा ना काम कइले बा, ठीक बा। कई व्यक्ति के बारे में बात भइल बा, ये बता के बा। तो एकर आंसर हो जाई 3 गो। कै गो? 3 गो। अपने समझ एक काम करी, साथे साथे अगर नोट कर सकता नहीं तो सभी क्वेश्चन के नोट कर ली, काफी इंपॉर्टेंट क्वेश्चन बा, ठीक बा। चलिए दूसरा क्वेश्चन बा हमनी के कि जोक नाटक के मुख्य पात्र बाड़न, यानी जौन ई जोक नाटक जौन बा एकर मुख्य पात्र के बा, यानी सबसे मुख्य भूमिका के करे में बा, ठीक बा। तो उ बाड़े हमनी के नोहर राउत के, नोहर राउत, ठीक बा। चलिए तीसरा क्वेश्चन के देखी जा। जमींदार के पटवारी के रहे? जमींदार के पटवारी के रहे? तो ई क्वेश्चन का आंसर हो जाए हमनी के सिरतन लाल के, सिरतन लाल। ऑप्शन ख का बा हमनी के करेक्ट आंसर बा। चलिए चौथा नंबर क्वेश्चन के हमनी ध्यान दी जा। मछरी कौना विधा के रचना हो? मछरी कौना विधा के रचना हो? तो ई मछरी जौन बाटे ई का कहानी हो। का भाई? कहानी हो, ठीक बा। चलिए पांचवा क्वेश्चन देखी जा। मछरी केकर लिखल कहानी हो? मछरी जौन बा कहानी एकरा के लिखले बा? तो एकरा के लिखे वाले कवि जौन बाड़े के बा? तो रामेश्वर सिंह काश्यप, रामेश्वर सिंह काश्यप, ठीक बा। चलिए 6 नंबर प्रश्न के देखी। मछरी कहानी में कौना समस्या उठावल बा? मछरी जौन कहानी जौन बा एमे कौन समस्या के बारे में बतावल गइल बा, कौन समस्या के बारे में उठावल गइल बा, ये बताओ तो अपने के। तो नारी समस्या। कौन समस्या के बारे में बतावल गइल बा? तो नारी समस्या के बारे में बतावल गइल बा। चलिए अब 7 नंबर प्रश्न के देखिए। अच्छा एक और बात, अपने सबन कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताएं कि एक जौन प्रीवियस ईयर जौन पेपर बाटे, जैसे कि 2024 में जौन एग्जाम भइल बा उ पेपर के अपने एनालिसिस चाहतनी, यानी कि ओमे के जितना भी ऑब्जेक्टिव क्वेश्चन बा अगर ओकरा के अपने सबन करावे के चाहत बानी तो जरूर कमेंट बॉक्स में कमेंट करें। हम अपने सबन के अपने के कमेंट देख के हम ओकरा के एनालिसिस करा दें। सभी के सभी 100 क्वेश्चन जौन बा ओकर आंसर क्वेश्चन हम करा देम, ठीक बा। चलिए क्वेश्चन के देखी जा। रामेश्वर सिंह काश्यप के जन्म कौना जिला में भइल रहे? रामेश्वर सिंह काश्यप के जन्म जौन भइल रहे कौना जिला में भइल रहे? तो इनका जन्म जौन भइल रहे कौना जिला में भइल रहे? तो सासाराम। जन्म कहाँ भइल रहे? सासाराम जिला में। देखी कुंती के बैल कैसन रहे? जौन कुंती के बैल रहे उ कैसन रहे ई बतावे के बा। तो कैसन रहे? धरवा रहे। धरवा का? धरवा, ठीक बा। देखिए अब 9 नंबर प्रश्न के सुन लगी। मछरी कहानी के मुख्य पात्र के हो? जौन मछरी कहानी बा एकर मुख्य पात्र के बा ई बात बतावे के बा, ठीक बा। तो के बा? कुंती।
मछली कहानी के मुख्य पात्र कुंती। चलिए आगे देखम जाओ 10 नंबर प्रश्न के। माई के मरे के बेरा कुंती के उम्र कितना रहे, यानी कि कुंती जौन रहे, ठीक बा, इनका माई के मरे के टाइम में कुंती के उम्र कितना रहे ये बात बतावे के बा। तो उस समय में 9 वर्ष के 9 साल के उम्र रहे केकर, कुंती के। चलिए गिरे स्वर्ण आ सुनीता कुमार चटर्जी निबंध कौना तरह के बा, ठीक बा। तो एकर आंसर का हो जाई संस्मरणात्मक। कैसन बा, संस्मरणात्मक, ठीक बा। चलिए 12 नंबर देखी। डॉक्टर काशी प्रसाद जायसवाल कौना विषय के विद्वान रही। डॉक्टर काशी प्रसाद जायसवाल कौना विषय के विद्वान रही, यानी कि ज्ञाता रही, ठीक बा। तो ई रनी कहाँ के, तो इतिहास जौन हमनी के विषय बा ओकर। चलिए 13 नंबर प्रश्न के देखे हम जा। डॉक्टर उदय नारायण तिवारी 1929 ईस्वी में कौना विषय में MA पास कैले रहस, यानी कि डॉक्टर उदय नारायण तिवारी जौन बाड़े 1929 में कौना सब्जेक्ट से उ BA पास कैले रहस ये बतावे के बा। तो उ जे कैले रहलन अर्थशास्त्र सब्जेक्ट से, अर्थशास्त्र विषय से BA पास कैले रहले। 14 नंबर प्रश्न देखी। सरस्वती पत्रिका के संपादक के रहे। सरस्वती जौन पत्रिका बा एक संपादक के रहे, तो महावीर प्रसाद द्विवेदी के, महावीर प्रसाद द्विवेदी, ठीक बा। चलिए 15 नंबर प्रश्न के देखब जा। पारन रचना कौना विधा के ह। पारन जौन बाटे ई रचना कौना विधा के ह, तो ई भाषण ह। का ह, भाषण ह। देखिए पारन पाठ में साहित्य के पिता केकरा के कहल गईल बा। पारन पाठ में साहित्य के पिता केकरा कहल गईल बा, तो वाल्मीकि के। पारन जौन पाठ बा एमे वाल्मीकि के कहल गईल बा पिता, ठीक बा। देखी पारन रचना केकर लिखल ह, यानी कि पारन जौन रचना बा एकरा के लिखले बा, तो डॉक्टर भगवत शरण उपाध्याय, डॉक्टर भगवत शरण उपाध्याय। चलिए अब हमने 18 नंबर प्रश्न के देखब। आचरा के छां कहानी के नायक रामलाल कौना गांव के रहले। जौन आचरा के छाव जौन कहानी बा एकर नायक जी के बा तो रामलाल जी बाड़े, ई कौना गांव के रहस, तो ई रहले रामपुर गांव के। प्रकाश केकर बेटा रहे। जौन प्रकाश बा उ केकर बेटा रहे, तो प्रीतिया के बेटा रहे। केकर, प्रीतिया के। देखी आपन के विपरीत अर्थ वाला शब्द का होई। देखी आपन के उल्टा कौन शब्द हो जाई जी, तो पराया। आपन के उल्टा पराया। देखी मानिक मोर हेर इले कौना विधा के रचना ह, तो ई जौन ह ललित निबंध के ह। केकर, ललित निबंध के ह। चलिए 22 नंबर प्रश्न के देखी। विद्यानिवास मिश्र अखिल भारतीय भोजपुरी साहित्य सम्मेलन के कौना अधिवेशन के अध्यक्ष बनल रही। कौना सम्मेलन के अध्यक्ष बनल रही, तो 11वां सम्मेलन के यहाँ के अध्यक्ष बनल रही के, तो विद्यानिवास मिश्र 11वीं सम्मेलन के अधिवेशन के अध्यक्ष बनल रही। देखिए विद्यानिवास मिश्र के जन्म कौना जिला में भइल रहे। विद्यानिवास मिश्र के जन्म कौना जिला में भई रहे, तो आंसर हो जाई गोरखपुर जिला में जन्म भई रहे।
देखिए अब हमनी के 24 नंबर प्रश्न के, ठीक, तो जनुध्वज के रहस ई के रहे, तो यहाँ के व्याकरणाचार्य रनी के रनी व्याकरणाचार्य रनी। देखिए 25 नंबर क्वेश्चन, भोजपुरी अंचल के प्रायः केने काली स्थान होला। भोजपुरी अंचल के प्रायः केने काली स्थान होला, यानी कहाँ स्थान होला एकर, तो पूरब में होला। कहाँ होला? पूरब में होला। अब 26 नंबर के देखब जा, प्रबोध जी कहवा नौकरी करस। प्रबोध जी कहवा नौकरी करस, तो आंसर हो जाई एगो मल्टीनेशनल कंपनी में। कहाँ? एगो मल्टीनेशनल कंपनी में। प्रमोद के माई केकरा खातिर छठ करे के मनता मनले रहली, यानी कि प्रमोद के जे ई माई बाड़ी ई केकरा खातिर छठ के मन्नत मांगले रहली, ठीक बा, तो पोता खातिर। आंसर का हो जाई? पोता खातिर। देखी बूढ़ पुरनिया लोग का करे आवेला। बूढ़ पुरनिया लोग का करे आवेला, तो ओ लोग के काई, देखिए आदमी के पढ़े आवेला, वो लोग के किताब तो पढ़े आ भी सकता बूढ़ पुरनिया लोग के, लेकिन यहाँ आंसर होई कि आदमी के पढ़ेला। देखिए चेखव कौना भाषा के लेखक रही। जौन चेखव जे रही, चेखव कौना भाषा के उहाँ के लेखक रही, तो उहाँ के रूसी भाषा के लेखक रही। तो आज के वीडियो में हमने कंप्लीट 29 गो प्रश्न के कैनी जा, ठीक बा। अब आगे के प्रश्न अपने सबन के पार्ट 2 वीडियो में मिली, ठीक बा। तो चली तब तक खातिर जय हिंद।